कहो दारू का जितिया तरा हो चिराग चांदी का कहत रुआ का करता आ रहा कहा का कहत रुआ अभी कनी तू कहां दिन भर घूमत रहा हो दिन भर का तो कहलुआ कि घर में का तो लेके हां हमरा कल नहीं के पियास लाल बाटे अरे हमारा घर में सब टेबुल करल बा का सब सब हो का सब टेबुल में का ले भाग गेल बा तो कौन काम के ले भाई बता हो देखो एकरा में पानी डालबू ना हां एकरा में हां ले पानी डालबू हां डालो देख पास एगो लइका का बुलाओ आओ बाबू बटमिया ताबे के बा रे बच्चा आओ बाबू ना होलन का छोटका लइका के भेजो आ बच्चा देखो सेम टेबुल है ना कहो एक लेर भाग गेल बा अरे ऊपर बता कैसे खींची हो बिचिरा बटमो आप कम ना लेकवा का गवा बटा में को बा ना बटम बा ना बचवा हां दूगो छोड़ के एगो कटाबे के बा देखा पकड़लस ले जरा दा देखा कब चालू तो चालू हो जाए हां कब बंद तो बंद हो जाए हां चालू करी चालू करता है चालू बंद बहुत तरह चालू अपन हाथ वाले का के बड़ कर लाइन पे बंद बा छोड़ साफ छोड़ा साफ करी हां चालू बंद तू कहां के बड़ करता हो तो बट कहा चलवे रहो चल खोल थोड़ा सफाई खोल खोलता बोल भी हां खोला चालू बंद चालू बंद बेरा कितने बड़ा हो अच्छा क्या अपना चाहते चाहते देखा चालू बंद तो लगाए में हो गए लाइन कट गेल बा लाइन कट गेल बा खबरा जा मत ए हारू हमने दे पानी पानी दे लाइन आइटम ना आज तब तले प्यास मर जाई ना हां ए बच्चो है नहीं आओ तो टेबुल का बात आके चंपा कर बनाए तनी हैं टेबुल से हैंडल डाला जाए पानी चालू हो जाए इधर खड़ा होकर मैं का लोकता कुछ नहीं का लोकत और बिल्कुल बा हां बाटे बा देखो तो हाथ में खड़ा हो जा तो है तो सीधा है हाथ ढीला कर दे है हैंडल हो गई है ना है कपा फेंका हुआ चालू हो गई ए बिहारो चालू हो गई बा ना कहाँ रो पानी खत्म हो गई बा ना देखलू ए बच्चा आपका लोकाटा बिल बिल बा देखा तो लाठी से पानी गिरता चालू हो गई वह ना एक नंबर के पानी हो जाए पानी ने जहाँ से हवा पानी है अब हेजा गिरी शुरू हो जाए जब ले कहते ले चालू रहे लाई बंद बंद वह पानी नहीं के इनका झुड़की में पानी गिरी अब असली पानी कूलर के जब ठंडा होला फ्रिज के पानी जेकर पिए के होके ट्राई करे के होके फ्रिज के पानी आके देखे बंद ना कर जब आइब ना तो बंद ना चल हैंडल दो चालू रहे फ्रिज के पानी आके देख लो जा सब चालू में हैंडल एकदम ए पीवे पीले तू पीवे तो पीले जो करे अच्छा शांति बनाई जा हमारे बारू भाई के पार्टी जौन बा कोई शुभ अवसर पर ब्याह शादी हो के कहीं बरही हो के कोई लड़का का बधाई हो के तिलका हो के परीक्षा हो के हमारे बारू भाई का बुला करके अपना द्वार के मनोरंजन हर तरह से कलामी लोग भरल बा धन्यवाद बा शुक्रिया बा डीवीडी इंटरटेनमेंट आपके हार्दिक अभिनंदन स्वागत करती हो करता है धन्यवाद।